बेटी, तम इसके मेहंदी लगाओ और वो बाहर ने टेंट आले आ रहे हैं, मैं उनतै बतला ल्यूँ। ठीक सै बाबू। भाभी। हाँ। ले ना, मैं लगा दूं मेहंदी जल्दी जल्दी। ए ले, मैं सून सा कर दूं, फिर तू लगा दिए। फिर नेग तो तू ले लेगी। ए, इसने दे दियो नेग। ठीक सै, मैं टाल कर दूंगी नेग लेने की। इसे के बाबत नू ना करया कर। ले, इब तू ला। यो हाथ अपनो पूरो कर। बे, तू इस हाथ का लगा दिए, क्यों नाराज? सोहनी कोन लागदी मेहंदी, बताइए। माँ, के करण लाग रही हो? छोटी माँ। माँ, तू बावली हो रही है के? के है यो? किसने पूछ के लगाण लागे हो मेहंदी? ब्याह है इसका, इसमें पूछणा के हो था? अच्छा, इसका ब्याह? मेरी छोरी मरगी। जिसी या है, इसी इसकी माँ, और जिसी इसकी माँ सै, इसी है या। तू भी इसकी माँ है ना? तो पहले ब्याह उसका होगा, तू मेरी क्यों जिद्दी बांधण? तेरे तै कोई सलाह मांगे है? मांगे है के? बात हिसाब सिर की कह्या कर माँ। इसा ना हो के मेरा हाथ उठ जा, अपनी औकात में रह। जो मैं करूंगी ना, वो अपने हिसाब तै करूंगी। छोटी माँ, इसमें मेरी के गलती है? मन्ने कौन सा कसूर कर दिया जो इतनी बड़ी सजा देण लाग रही है तू? माँ। तू एक भगोड़ी की छोरी सै। मैं ना चाहती कि एक भगोड़ी की बेटी का मंडप मेरे आंगन में सजे। माँ, बावली हो रही है तू। सबके आगे बोलना जरूरी है थमने? मैं न्यू कहूँ हाथ नीचे, मेरे हाथ ना लगा दिए। जब हाथा पे मेहंदी लाग जाया करे ना, बेटी बान बैठ जाया करे, तो ब्याह ना टल्या करे। माँ! माँ! बता कड़े सी लाग रही है मेहंदी, बता कड़े सी लाग रही है मेहंदी। इब और कुछ कहना है? बोल। या मेहंदी तो तन्ने मिटा दी, लेकिन जो इसके कर्मा के लेख सै ना, जिसके पल्ले कै या बंधनी है, बंध के रहगी। इसा कुछ कोनी हो जिसा तू सोचे है। अरे एक बात माँ, जब छोरा देख के आए थे, जिद्दे नाट जाती, क्यां खातर रिश्ता करवाया था इसका? छोरा तू देख के आई थी, अक तेरा बाप देख के आया था? हम छोरा देखणिये, हम रिश्ता करणिये। उस छोरे का माथा पे न्यू चट्टी ना चेप गया है कि या ए ब्याही जागी। बस नू देख के आए थे कि छोरा सुथरा सै, म्हारे पसंद सै। आगी के समझ में? तो जब सारे काम हो लिए ना, तो फिर इब के था? बोले घणी है। बेबे सुनो, यो बात अपने लतड़े में देखनी थी। इब तुमने खड़ी चोट तुम यो करण लागे, ठुके फजीते अच्छे तो लागे कोनी। ए बेबे, या म्हारे घर की बात है, तू बीच में ना ही बोले तो अच्छी बात है। जाओ। इब मिलगी शांति माँ बेइज्जती करवा के। मन्ने पहले भी कही है तेरे ते कि तेरे पे कोई सलाह ना मांगदा और ना मन्ने चाहिए। बड्डी हो रही हूँ मैं, मन्ने सारी समझ में आवे के गलत कर के सही है। बड्डी हो रही तो इसकी जगह तू बैठे, क्यां खातर बैठाई? वो बधरी सै पेडा सी, पर अकल का तो भोरा कोनी। मेरे मुंह कानी देखे जागी, डिग लेगी परा ने। जो ब्याह करवाना चाहवे है उसका तो करती नहीं, और जिसने नहीं करवाना उसके गैल्या पड़ रही है। मरूंगी, मुंह के कई टुकड़े हो जाएंगे। ए छोरा दीपक, ए छोरा दीपक, ओड़ा गेट में खड़्या के मुंह पाड़े सै, खोल दे इन्हें जबले ने। तान के खड़े हो गए। इबे खोलूंगे? हाँ, इबे खोलना पड़ेगा। अच्छा, खोल दे यार, के दिक्कत आवे थी? पर खोल दिए। खोल दूंगा मैं थोड़ी देर में। उठा ले इन्हें। ले, ले जा तू। ना ले जा मैं। इसा ले जाऊंगी मैं, पर प्लाट में पाओगा। सुनीता, हाय, तू उरे बैठी के करे सै, रोण लाग रही? तेरे तो मेहंदी लागण लाग रही थी ना? हाँ बाबू, मेहंदी लागण लाग रही थी। छोटी माँ भात न्यूतण जाणी थी ना, आते मेहंदी धो दी उसने। मेहंदी धो दी? इसका ब्याह ना होना। क्यों? ब्याह क्यों कोनी होना? ब्याह तो तेरा ए सै। न्यू कहे, जिसकी माँ भाज रही हो, उस बेटी ने कौन ओटेगा? तो बाबू, इसमें मेरी के गलती है? क्यों सुणन लाग रहा तू? लिया ना माँ ने, किसकी लड़ाई ना होती? रूस के तो जा रही है, भाग के थोड़ी ना जा रही है मेरी माँ। ये रूस के जा रही सै, तो मन्ने के काढी सै? आपे रूस के गई छोटी सी बात पे, अर रूस के गई उस तरह आ जाना चाहिए उसने। वा समझदार कोनी के, ओड बड़ी हो रही। बाबू, तू ही नहीं मना के ल्याओगा, तो दूसरा कौन जागा? हाँ, बस वा तो नुए चाहवे सै अक मैं जा, उसके पायां में पगड़ी गेरूं, हाथ जोड़ूं, माफी मांगूं, पां पकड़ूं, जिद आवे वा। अरे उन्हें शर्म आनी चाहिए थोड़ी बहुत, हैं? किसे ने ना आती। मेरी जिंदगी खराब हो रही है थारी लड़ाई के चक्कर में। थारा कुछ ना जाना, ना तो मेरी माँ ने दिखता, ना तन्ने दिखता। और तू चला जाएगा तो बाबू के हो जाएगा? अरे जरूरी थोड़ी तू उसका आगे हाथ पैर जोड़ेगा, एक बार तू प्यार तै मना के तो लेके आ। अरे आ जाएगी वा। वा आ जा तो उसका के बिगड़ै सै? उसकी बेटी कोन्या के तू? हम दोनों बैठे रहो, इन्ने तो तू अपनी अकड़ ना छोड़िए, अर इन्ने मेरी माँ अकड़ ना छोड़ेगी। मैं खा पी के मर जाऊं के, जो इस घर में सुख शांति रह जाएगी? ना मेरी लाडो, न्यू नहीं बोल्या करे सै। अरे तू मेरे एक ए बेटी तो सै, हाँ, तेरे किमे हो जाएगा तो फिर तेरा बाप कड़े जीवैगा, या तो सोच। अरे तेरी काकी ने भाई बहुत गलत काम करया है यो। अरे उन्हें थोड़ी बहुत सोचनी चाहिए, छोरी का ब्याह होण लाग रहा सै। वा क्यों सोचेगी, जब थमे ना सोचते? थारी तो मैं बेटी हूँ, वा तो फिर भी काकी है। अरे तो उसका क्या आंट लाग गया सै, तेरा ब्याह हो जा जिदे? बता, हम के उसके दुश्मन सां? मैं ही हूँ सबसे बड़ी दुश्मन थारी। इब तू नू बता दे, मेरी माँ ने लेण जाओगा, कोन जावे? बेटी, आंट ना लगाओ मेरे, समझ गई ना? उन्हें कितने दिन हो गए, उन्हें एक बार भी कदे बेरा करया हो, कदे फोन करया हो कि मैं सूं सब किमी, मैं करूं, मैं नीचे खींची जा। तो तू चला जाएगा तो के हो जाएगा बाबू? उसका कोई फर्ज कोनी, सारे फर्ज मेरे सैं। मैं दुखी होया रहूं। तू भी अपने फर्ज ना निभावे, वा भी ना निभावेगी। मैं हूं ना असली जड़ तो, मैं लिकड़ जाऊं ना इस घर ने छोड़ के ना। अरे बेटी। जब तो हो जाएगा ना सुख शांति थारे घर में, अर काकी का भी जीने शांति हो जाएगी, ब्याह लेगी अपनी छोरी ने। आपकी छोरी नू किस तरह ब्याह लेगी? मैं बात करूंगा, नू थोड़ी होया करे सै। वा तो कहण लाग रही है। और उम्र में ही बड्डी सै। सुन सुनीता बेटी, यो के होया? मैं तो टेंट आले ने भी कहा, हलवाई ने भी कहा, सारी तैयारी कर रखी थी। और रोशनी ने कड़ै बिघन करया यो। बता, मेरी छोरी की उसकी छोरी कोन लागदी। किसे ने कहा है हो, पर मैं नाटगी। फोन कर दिया सारे कि म्हारी छोरी बीमार हो रही है, इब्बे हम ब्याह कोनी करदे। अरे तू क्या खातर नाटी? ये छोरी का ब्याह मांड दिया, मेहंदी लागण लाग रही थी, सारे काम होण लाग रहे सुथरी ढाले, के आंट लाग गई थी? न्यू बता कि छोरी का मेरी का ब्याह करना था, तेरे आली का करना था? छोरी का तो मेरी का ही ब्याह होना था रोशनी, बड्डी वा सै। बड्डे तो पहाड़ घणे हैं। मैं बात मेरी छोरी के ब्याह का न्योंद के आई सूं, तेरे आली का ना न्योंद के आई। तेरे तै किसने कही थी अक तू तेरी छोरी ने बान बिठा दे, मेहंदी ला दे? अरे तू कहण की के बात होती? और तू तो उसकी माँ समान सै, उसके माँ कोनी, तने बेरा सै। बस, मैं उसकी माँ कोनी, उसकी माँ सै भगोड़ी, अर मैं भगोड़ी कोनी। मन्ने उसकी माँ का दर्जा दिए बिना कदे भूल के भी। अरे भगोड़ी भी क्यों कह सै? रूस के जा रही सै, बस इतना ए सै। हाँ। कदे उसका समझ में आओगी तो आ जाएगी। समझ में आवै उसका बुढ़े होया पाछे, मरिया पाछे, उसकी अर्थी ल्याके ने अर आड़े छड़े में जगा दियो, अक या थी पतिव्रता। रोशनी, तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, मैं अगले ने के जवाब दूंगा, अर के कहूंगा गाम ने, रिश्तेदारां ने? तू चुप रह, अपनी मुंह के चेपी लगा के रख, तन्ने कुछ नहीं कहना। जो जवाब देना है वो मन्ने दे दिया। अगले तई भी, अर जो तन्ने टेंट वेंट कर राखे थे हलवाई पलवाई, उन तई सब तई नाटगी मैं। नू नहीं करया करे रोशनी, देख इसके माँ सै कोनी, हाँ, इसका ब्याह हो जाने दे, नहीं तो है ना, ये ब्याह मंडे मंडाए में आगे भी आंट लागेगी। गाम गई थी मैं, परदेस में ना गई। तम नुए बाट देखो थे के अक या आड़े तै लिकड़ जा और हम अपनी छोरी ने ब्याह द्यां। तने न्यू नहीं दिखी? लोग के कहेंगे, कड़े तै छानबीन करे हैं, इसकी माँ के करे, इसका बाबू के करे, इसके भाई के करे, या के पढ़ रही है, के जवाब देओगा? अरे अक मेरी बहू भाज रही सै। वो तो सारी बात हो ली थी, रिश्ता पक्का हो रहा था, इब तो तू आंट लाण लाग रही है। मेरे धोरे थूक उछालण की जरूरत ना है, जो मैंने कर दिया वो कर दिया। अरे न्यू सोचे कि मैं थूक के चाट लूं, तो या भूल जाइए, सपने में भी ना सोचिए। रोशनी, तू बहुत गलत करण लाग रही सै। ओड़े ब्याही जागी तो मेरी छोरी जागी, ना दोनों की टाल सै। अरे वा तो छोटी सै, उसका तो फेर ब्याह हो जाएगा। तेरी नजर में छोटी सै, पर मेरी नजर में कोनी। रोशनी, हाथ जुड़वा ले, चाहे पां पकड़वा ले। चाहे ट्रैक्टर जोड़ ले, मन्ने कह दिया ना, वा लोह की लकीर सै। आगी के समझ में? नू नहीं करया करे सै। और क्यूकर करया करे? तन्ने सोचनी चाहिए। पहले वा रांड गई जिब सोचे तू, अक तड़के छोरी भी सै, इसने लोग के कहेंगे? अरे एक भाजोड़ी लुगाई है ना, उसकी बेटी का मेरे आंगन में तो मैं डोली उठण ना दूं। अरे भाज के वा किसे के सेती थोड़ी जा रही है। मन्ने के बेरा वा के खड़े खोदे सै? अरे क्यों कुआ सा चली? मैं न्यू कुछ चुप है, आड़े आगे एक शब्द भी नहीं, और ना इस बारे में मेरे गेल जिक्रा कर दिए। उसने पूछूं मैं मुच्छलधारी ने, के बन रहा है वो। पूछ ली, खराब मट्टी करनी थी, वा कर दी। ये मेरी बेटी का आगे बेरा कोनी। रिश्ता होगा, ब्याह होगा कि ना होगा, के बनेगी। हे भगवान, मन्ने तो किसे का बुरा भी कोनी करया। चंद्रपाल, ओ चंद्रपाल, मेरा इन्हें क्या बड़ रहा, भीतर जाणा पड़ेगा। चंद्रपाल, अरे आ जा, ट्रैक्टर ले आया, वो सामान सुमन का ल्या। चंद्रपाल रे, अरे 20 रुक्के मार लिए, क्या बड़ रहा है लकड़ियां ने? लो पाणी बापू। ए बेटी, वो तेरा ताऊ कित गया? कड़े जा था बेचारा, अपणे कर्मां ने रोवै है। अपणे कर्मां ने रोवै है? इब के हो गया? ब्याह की टाल होगी बाबू। ब्याह की टाल होगी? हाँ। ये ब्याह की टाल क्यां तै होती? मैं ट्रैक्टर ले आया, सामान घाल के ले आवांगे। किसी बात करे बावली, ब्याह की टाल होया करे। थारा सामान लेणा तै क्या हुआ बाबू? इस घर में आदमियां की थोड़ी ना चालै है, माँ की चालै है। आंदे के साथ सुनीता की मेहंदी के ऊपर पाणी भी फेर दिया अर सुनीता के हाथ धो दिए। न्यू बोली, इस घर में मेरी बेटी का ब्याह नहीं होगा ना, तो ब्याह सुनीता का भी ना होण दूं। आ ली तेरी माँ? आ ली। ए बेटी, या डाकण कित तै नहीं टलै। इसने सारी उम्र ये राखे, ये काम राखेगी या। ये नॉर्मल बात कोन बाबू। न्यू कह्या करै, बान बैठ्या पाछै नै ब्याह ना डटै, चाहे छोरी किसे कै फेरा बिठाणी हो, पर बिठाणी पड़ै है। तो हम तै कह देंदी। हमने खूब कही, मेरै तो चाटा और मारया है। मेरी तो इस घर में कोई इज्जत कोनी। ए बेटी, थारी भी इज्जत होगी। थाम बेटी हो इस घर की, थारी इज्जत ना होगी तो और किसकी इज्जत होगी? और चाटा तेरै कोनी, चाटे उसकै लागेंगे ना, जिद मानेगी। मन्ने तो न्यू सोची थी, लिकड़ के जा रही, ठीक घर में शांति हो रही है, यो ब्याह निमट जाएगा सुथरी ढाल। शांति शांति कोन्या बाबू, अगला नै फोन करके नै नाटगी माँ, अक छोरी बीमार हो रही है, हम ब्याह कोनी करते। इब न्यू बताओ ना, अगले कड़ै बड़ेंगे? अगले कित बड़ेंगे, हम कित बड़ांगे? गाम राम के कहेगा, छोरी का ब्याह मांड रखा, थारी टाल होगी, हैं? सुनीता खातर तो छोरा देख के आया था, बड्डी वा सै घर में, तो पहली उस्से का ब्याह होगा। मैं करूँ बात उसतै बेटी, तू सुनीता नै संभाल और उन्नै कह दिए, होगा ब्याह। बड्डी कोन्या बाबू वा, वा भगोड़ी की बेटी है, यो माँ का कहणा है। और इसे वजह तै उसका ब्याह कोनी होण दिया। उसकी माँ नै जो कांड करे हैं ना, वो उसनै भुगतणे पड़ रहे हैं। और लोग साचे कह्या करें कि माँ बाप के करे कर्म नै बाळकां नै भुगतणे पड़े। आज देख भी लिया। बाबू तो ना फोन करे और ना माँ नै लेके आवे। ले आज मैं ही फोन कर लूँ एक बार, पूछ तो लूँ माँ नै, अक माँ भी के चाहवे है, आणा चाहवे है, कोनी आणा चाहती। सुनीता। हेलो। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटी। ठीक है माँ? ठीक हूँ बेटी, तू भी ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ, जिसी छोड़ के गई है उसी ए तो हूँ। आज कुकर याद आ गई तन्नै अपनी माँ की? मन्नै याद तो आ गई माँ, तन्नै तो मेरी याद भी ना आती। तू तो नू भी ना पूछती कि मेरी बेटी मरै है कि जीवै है। के करूँ, तेरे बाप नै काम ए इसे कर राखे हैं। सारा कसूर होगा तेरी काकी का अर डाल देंगे मेरे ऊपर। तो माँ, यो थारा आपस का रोला है, तो बैठ के भी तो सुलझा सको हो। तो इसमें मेरी क्या गलती है? मेरे तै नू बता ना, मेरे तै या सजा क्यों मिलण लाग रही है? मेरे तै मेरी माँ दूर क्यों कर राखी है? मन्नै तो कही थी तेरे बाप तै, मखा मैं अपनी बेटी नै गेले ले जांगी। तेरा बाप न्यू बोला, तू के मांगे बेटी पै, बेटी मेरी है अर मैं राखूंगा, मैं पढ़ाऊंगा। माँ, कोई बात ना, गलती मेरी काकी की लगा ल्यो, मेरे बाबू की लगा ल्यो, पर तू तो मान जा। मैं तो मान रही हूँ बेटी, न्यू बता, लुगाई के दो ठिकाणे हो हैं, पीर चाहे सांसरा, उनने काढ दी, अच्छी भुंडी कह के नै, तेरे मामा कै आगी, हैं? अर जै आड़ै तो न्यू बता, मैं इब इन तै बिना कह्या जाऊंगी, अर तो फेर न्यू कहेंगे, अर फेर उनका हेज में तू चली गई, फेर कित जांगी? तेरे बाबू के तो वही काम अर वही तेरी काकी के। तो एक बात बता, मेरे बाबू तन्नै लेण आ जाएगा जब तो आ जाएगी ना तू? वो लेण कित आवै, छतरी आदमी है ना, वो न्यू सोचै कदे मेरी हीणी हो जा। नू तो फिर तम जिंदगी भर अलग रह जाओ, है ना? थारी दोनुआं की गलती मैं भुगतण लाग रही हूँ ना, फिर मेरी गलती बता दो ना तम दोनुआं नै। सुनीता बेटी, मन्नै तेरी बहुत याद आवै है, फिर करूँ के, मैं मजबूर हो रही हूँ, अक बिना कह्या इन तै जा नहीं सकती। तू भी तो सोच ना माँ, एक बेटी तै एक माँ दूर हो रही है, तो उस बेटी पे के बीत रही होगी और मैं किस तरह रहती होगी अड़ै। तेरे बारे में सोचूं ना, मन्नै रात नै नींद कोनी आंदी, पर मैं किस तै कहूँ अपना दुख। तेरी मामी जा रही अपने घरां, तेरे मामा तै कहूंगी तो न्यू कहेंगे, "ये बेटी आली होगी, जिब तो आगी थी छोड़ के ना।" कोई ना माँ, तू रो ना, मैं बाबू ने भेज दूंगी, तू कहो तो हम दोनों जने आ जावांगे। और छोटी मोटी माँ किसके घर ना लड़ाई होती, एक मुसर एक इंसान झुक जा उस टाइम तो फिर सही हो ना, घर बस जा ना। न्यू बता, मन्नै के नी करया उस घर खातर। तेरी काकी नै पाछे तै आके ना इसा घर पर कब्जा कर लिया, अक सब कुछ उसकी मुट्ठी में रहना चाहिए। न्यू बता, मैं उस घर की कुछ कोन्या के? तो माँ, एक बात बता, इब तू घर छोड़ के आ गई, तो इब के कोन चालती? इब तो घणी चौधर और जमान लाग रही ना। इस घर में मेरे बाबू की मेरी कोई ना चालती। वो तो मन्नै बेरा था बेटी पहले भी, अक मेरे जाए पाछे कौन जाणैगा थामने, हैं? मेरे आगे नहीं जाणै थे। उसके बालक तो इसे उसने घिस के जाम राखे हैं, और मेरी छोरी इसे ढाल कर दिया, जणु मन्नै पड़ी पा रही है, मैं ठा के ल्या रही हूँ किते तै। ठीक है माँ, तू रो ना, मैं बाबू तै बात करूँ हूँ और हम तन्नै लेण आवांगे, तू तैयारी कर लिए अपनी। एक बार आ जाना बेटी, तैयारी तो आपे है, मन्नै कुण से घोड़े कसने हैं। अर सुनीता, तू अपना ध्यान राख्या कर बेटी, अर तेरे बाबू का भी। तेरा बाबू है बकेल माणस, उनकी बहका में आ जा खसम बीरां किया में, अपने घर का नाश कर रहा है। ठीक है माँ, ये फोन धरूँ, मैं करूँ बाबू तै बात। ठीक है बेटा, ध्यान राखिए अपना। ठीक। असल गलती मेरी ही रह गई, पूरा तो सारी हाण का काम था, रहा सुनी का, अपनी बेटी अपना तै दूर कर दी। ना आंदी ना छो में लिकड़ के ना, तो अपना गद लेवा अर गद देवा, इब आड़े किसे तै कहण की भी छोर हूँ। आज तो बढ़िया आ भी ना रहा, भयंकर गर्मी पड़े। अरे। राम राम जी। राम राम। ठीक हो के? हाँ, बढ़िया। अरे, के करो हो? किमे ना, कॉलेज में जाना था। अच्छा, अच्छा, ऑटो की बाट देखो? ऑटो ना, बस। ऑटो तो 1 घंटा में पहुंचाओगी, बस में 15 मिनट में पहुंच जाऊंगी। अच्छा, बस भी आओ है के? और वो थम कित जाओ हो? मैं तो कित जाऊँ, साढ़े पड़ोस में गांव में आया था, काम था एक छोटा सा उसका। सुनीता की तबीयत ठीक सै के? क्या हो रहा था सुनीता के? सुनीता के हो रहा था? फोन आया था माँ का कि ब्याह कोन करदे, तबीयत खराब है। आगे बढ़ावां ब्याह ने। माँ की तो आदत खराब है। माँ नू सोचा है अक पहले रिश्ता अर ब्याह मेरा होवे अर सुनीता का टूट जावे अर आपकी गैल मेरा ब्याह होवे। ज्यातै माँ ने झूठ बोली है, उसका किम्मे भी ना हो रहा, वा सही है। तो फिर या कौन सी बात सै? नू थोड़ी होया करे, कौन सी किताब में लिख रहा है नू? रिश्ता किसे गैल होवे, ब्याह किसे गैल है? माँ ने कति लखण कोन के? वाही तो बात सै, मैं भी माँ ने समझा समझा के थक गई। माँ, मन्ने ब्याह कोनी करना, कोनी करना। अर खास कर उस गैला तो कति भी ना करना जिसका रिश्ता हो रहा हो पहले मेरी बेबे गैला। कोई समझे जब ना या बात, मेरे एकली के करया तै किम्मे कोनी होवे। तो फिर या बात मैं खुद ही कहण ला रहा हूँ, मैं अपना ब्याह करूँ, उसे गैला ब्याह करूँगा जिस गैला मेरा रिश्ता हो रहा है, ठीक सै? तेरे गैला किस तरह ब्याह कर लूँगा मैं, जब मेरा रिश्ता उस गैला हो रहा है, सब कुछ उस गैला हो रहा है, तो फिर ब्याह। हाँ, तो वाही तो चीज है, एक बार आप कर लियो बात माँ तै, घर क्यां तै बैठ के ना, नू है, बात जितनी जल्दी सुलझ जाएगी उतना ही सही रहेगा। तो या बात उलझा राखी थी, बता, या बात म्हारा आगे आई कोनी। बात तो घुमा फिरा के और किमे रही थी। नहीं, बात म्हारा आगे इब आई है कि नू नू बात चल रही है, तो बात तो इब्बे होगी ना। हाँ, हाँ, चलो। तो भिवानी कानी जाओ? हाँ, भिवानी कानी चलो के? छोड़ दियो फिर तो। चलो और के। फिर ना, आज बस आई कोनी, मेरी प्रैक्टिकल है। अच्छा, अच्छा। हाँ। कोई बात ना, छोड़ जाऊँ जाना था। हाँ। के करना जी? काम खत्म करया था। ले, कॉफी बना दी। कॉफी तो मैं बना दूँ, मैंने कौन थी। सुनीता की खराब माटी होण लाग रही है, उसका ब्याह टाल दिया। के करे जा? माँ के मानना है? ना तो बाबू उसकी माँ ने ल्याण ने तैयार, अर ना माँ ल्याण ने तैयार, कोई भी तो हाँ कोनी भरता। फिर तू मन्ने क्यों समझाण लग रही है? के बात सै? वा बता दे सीधी सीधी। और तो के बात होवे थी, मैं नू कहना चाहूँ हूँ, आपी चाल पड़ां, आपी मना ल्यावां, कम तै कम इस छोरी ने इस उम्र में माँ तो मिल जाएगी। आपी चाल पड़े ना, माँ घर ना बड़न कोन देगी आपी ने। ना बड़न देगी तो देखी जाएगी, के सारा कुणबा ने थोड़ी ना घर तै काढेगी माँ। घर तै काढे बराबर कर देगी आपी ने, देख लिए। श्याणा, फिलहाल है ना, काकी का इस घर में होना बहुत जरूरी है। अगर काकी नहीं रहेगी ना, तो सुनीता की जिंदगी का एक भी फैसला ना लिया जावे। और जो भी आपां लेने की कोशिश करांगे ना, माँ उसे में अड़चन घाल लेगी। बात तो खैर तू ठीक कहण लाग रही है, आखिर में भाण तो मेरी भी सै। अब पूरा गाम में बेइज्जती होई सै, नोंदे दे दिए, अब फिर लुगाई आई सै, अब फिर उनकी जात गई बेचारा की, अपनी भी गई सै। जात तो गई यार, फिर नू भी तो कोना के खराब रिश्ता था, बढ़िया रिश्ता था। सही कहा। अगले भी के सोचते होंगे। चल ना अभी दोनों। और के? न्यू कर, तू तैयारी कर, अभी लिकड़ांगे। ठीक सै। ठीक सै। चल ठंडा मेरे भी घाल दे। घाल दो। ये करके धर दिया, की करां? ताऊ। हाँ भाई। ये भी मुंह फुला रखे के? भाई, मैं के मुंह फुलाऊं था? मेरा तो को मुंह फुलाणा किम्मे ना, मैं तो उरे रहणा। अर तामे नाराज हो रहे होगे, मैं तो को नाराज ना भाई। के बेरा, मैं तो जिसतै बात करणा चाहूँ, वो मुंह फुलाए रखे, त्योड़ी गेरे रखे, बातें ना करणा चाहवे। अर मैं काम की ए बात करूँ, बिना काम की मन्नै आवे भी कोनी। काम की बात मन्नै बता दे भाई, के काम की बात सै? मैं तो न्यू कहूँ थी, अक वा ताल में जमीन कोनी अपणी, 2 किल्टे जमीन सै, ना तो उसमें कदे पाणी भर जा, कदे सूखा मर जा, ना तो ढंग की फसल होवे, अर ना और। फिर? अर ये उसके ठीक पीछे लग गए हैं। दे देंगे, चाहे जमीन की जमीन ले लियो, अर चाहे दोनों छोरियां के नाम एफडी करवा दियो, ब्याह में काम आ जाएंगे पाछे रुपये। भाई, ब्याह तो करणा ए सै बालकां का, अर एफडी करवा देंगे ना, तो वो जोर को पड़ेगा ना, नहीं तो ऊं जोर आओगा। बात तो तेरी किमे ठीक सै। और आजकल किसी के दवाने ल्याण चले जा, तो रुपये ब्याज ने कोनी देवे, कोई लिहाज ने देवे नहीं कोई। और मिले भी तो, मिले तो ब्याज सिर फोड़े। आजकल 5-5 रुपये सैकड़ा का मांगे हैं लोग। हाँ, जिसके रुपये है वो फाइनेंस पे देवे सै, मैं न्यू कहना चाहूँ थी। अपने हो तो कदे बरत ले, चाहे एफडी तुड़वा ले, चाहे बैंक में किमे करवा ले उनका। और भाई, वा जमीन भी नुए पड़ी सै, उसमें दाणे तो हो कोनी, दाणे तो मोल के ल्याणे पड़े सै। इतनी अच्छी बेच देंगे तो किमे रुपये उठ जाएंगे, ये बालकां ब्याह में काम आ जाएंगे। ओड़ा किमे और बनदा होगा, वो के बण्या कर हाल हुल, तो वा जमीन की थोड़ी कीमत ज्यादा उठ जाएगी। और जो हाथ में आई लक्ष्मी जाण नहीं दिया करे। मैं तो यही बात कहूँ थी, पर मेरी कोई माने भी। जे कहंदे हो तो मैं थारा भाई ने भेज दूंगी, बात आ करया होगा। हाँ, तो कह दे भाई ने, बात कर लेगा, सौदा कर लेगा, और रजिस्ट्री होगी उस दिन मन्ने बता दियो, मैं जाए कोर्ट में गुट्ठे टेक आऊंगा। बस, बस, मन्ने यही सलाह लेणी थी थारे ते। मखा कदे ताऊ नाराज ना हो रहा हो, और फिर न्यू कदे मन्ने के पूछी थी भाई, ऊं तो हम सारा काम थमने पूछ के करां हाँ, लेणा किमे, खरीदणा किमे, बेचणा हो तो भाई बड्डा भाई की तो सलाह जरूरी है ही। बात तो ठीक सै थारी यार, मैं के नाराज हूँ था बता, घर आल्यां ते कोई नाराज होया करे के? छोटी मोटी बात हो ज्या घर में, कोई बात कोनी। वा तो किमे करगी, वा करगी, पर हम धोखा ना करां थारे गेल। अर वा बहू रोटी बनाण लाग रही सै, गरम गरम खा लियो। मैं एक बारी उनका गंदोड़ी होर के जाके आऊँ सूं। हाँ, ठीक सै, कह दिए भाई, उसने घाल देगी, खा लेंगे। ठीक सै भाई, ये करेंगे, उस तरह करेंगे। मन्ने तो के करणा सै, या छोरी सै ना, या ब्याही जा, पाछै देखी जाएगी। बस इसा आली चिंता हो रही सै, और तो किमी बात कोनी। होक्का भर ले ज्या मटे छोरे भी, अर सारे का चूल्हा धोरै राख राख कर ज्या, फिर बरड़ा होगी। अरे तमाकू न्यू गेर गे, सूख के जागा। पूरा बटोड़ा का लगा दे आग। अरे पूरा बटोड़ा के ला दे, बैठक में आ जाए ये बालक, आजकल होक्का पीण लग गए। अच्छा, बालकां आगे थम होक्का भर के देओगे? बड़ी अरे मैं तो को भर के दूं, मन्ने तो संगवाया, देख कितना ताई राख करके जा रहे हैं। मैं न्यू कहूँ हूँ, छोड़ इन बातां तो, आड़े तो बहू झाड़ू काढ देगी, पर मैं न्यू कहूँ सूं, जो थमने कही थी ना, वो काम मन्ने पूरा कर दिया, सारे पीसे तमन्ना का नाम करवा दिए हैं। यो काम तो तन्ने जमा सही कर दिया, ये आगे तो आओगी ना, तो सीधा ना आगी। आड़े बड़न भी ना दूं मैं। तू के बड़न देगी, बड़न जोगी आपां ना रही, बड़े भी की तो खागी के। के मुंह लेके बड़ेगी? चाली जागी। हैं? इस तरह वाली आया करे के? क्यों बोल्या तो नहीं चंद्रपाल? ना, किमे कोनी बोल्या, नी जिक्रा ही कोनी करया। मन्ने बात ही ढाल करी थी, शुरुआत ही ढाल करी थी, तन्ने तो बात करण का कोनी बेरा। न्यू तो भाम रहा है हो, वाहे पंजे ना लागण दे इसके, वाहे पार ना पड़न दे, ना यो तो बेचारा किमे 420 करदा ना। राम राम बेटा। दीपक। राम राम ताई। राम राम बेटी। अरे। ठीक सो? ठीक सूं। कितने दिन के बाद देख्या दीपक, ब्याह भी हो गया, पोता भी हो गया। और बेटा, घरां सब ठीक ठाक? घरां तो सब ठीक सा, पर थारे बिना पूरा घर सुन्ना है। घरां चालो अपने, रही के पार पड़े ताई। बेटा, उस चीज का तो मन्ने भी बेरा अक अपना घर, हैं? आग का पर दूसरा का घर थूकण का भी डर। फिर के करूं, मजबूरी में पड़ी हूँ बेटा। तन्ने तो बेरा दीपक तेरी माँ का। मेरी माँ का तो बेरा है, हम इसे मारे आए हैं। के कहने की बात इसी है ताई, अगर आप उस घर में नहीं जाओगे ना तो सुनीता की खराब माटी हो जाएगी। सुनीता भी दीपक बड़ी होगी होगी। सुनीता का ब्याह था अर म्हारी माँ ने टाला करवा दी ब्याह की। हाँ। बा ने बैठी होड़ी छोरी ठा दी पाटड़े पर तै। तो नू बताओ, उस छोरी पे के बीतेगी? के उसने अपनी माँ की याद ना आओगी? अर ताई, तू घरां चालेगी ना, उसका सोहनी ढाल ब्याह भी हो जाएगा, सारे काम ठीक हो जाएंगे। तू चल मेरे गेल्या। दीपक बेटा, मैं थारे गेल्या नहीं चाल सकती, मैं भी मजबूर हूँ। इतने साल तै आड़े तेरे मामा के पड़ी हूँ, तेरे मामा मामी खेत में जा रहे हैं, उन तै इजाजत लेके तो मैं आ सकूँ, ना तो न्यू कहेंगे, दुख में तो आड़े आण पड़ी, अर इब लेण आए पाछे ते चली गई। इस बात ने तो तू भी समझे ना बेटा। जे तेरा ताऊ लेण आवे ना, तो फिर तो बात अलग थी। ताई, ताऊ की भी बहुत ज्यादा मजबूरी है, जिद्दे कोनी आण पाए। अर वो आप तै दूर कोनी, बस थारे मनां में दूरी बढ़ रही है, दिल में वा बात कोनी। अर थमने बेरा है, सुनीता हर दिन रोवे है, उसका एक दिन एक पल इसा ना जाता जिस दिन वो अपनी माँ ने याद ना करती हो। बेटी, दिन तो मेरा भी इसा नहीं जांदा, रात ने सोंदी कोन्या, छाती पर चढ़ जा है। माँ, माँ, मेरे के कई बेटी थी, एक बेटा था मेरा, मन्ने तो न्यू सोच ली थी दीपक भी मेरा ही बेटा है। ताई, बस तू चाल उरे तै, ये घर छोड़ दे। बचपन चाहे उसका कुकर ए लिकड़्या हो, लेकिन या जवानी है ना, इसमें बेटे ने सबसे ज्यादा माँ की जरूरत होया करे। और जब घर की जो लुगाई हो है ना, ताई, चाची, वे माँ का प्यार कदे ना दे सकती। माँ तो माँ ही हुआ है। माँ तो माँ हो बेटी, सारा करया धरा तेरे सुसरे का अर तेरी सासू का है, म्हारे कदे मन नहीं मिलण दिए उनने। अर हमेशा ही तेरे ताऊ ने तेरे सुसरे की कांधे पर धर के बंदूक चलाई दीपक। ताई, इब वो टेम गया, ये टेम थारे बालकां का आ रहा है। अर अपने बालकां खातर तो बेरा कोनी कितने क माँ बाप हो हैं जो अलग होए हो हैं, अर उन्हें एक होना पड़ जा है। ताई। तो के अपने बालकां की गृहस्थी बसाण खातर थम एक नहीं हो सकते? हम तेरे आगे हाथ जोड़ां हां, तू म्हारे गेल्या चाल आज। दीपक बेटा, आज तो मैं नहीं चाल सकती थारे गेल्या, पर मैं कोशिश करूंगी आण की। तेरा मामा मामी आ जाएंगे सांझ ने खेत में तै, उन तै पूछ के ना जरूर आऊंगी मैं। जिब थाम इतनी दूर तै अर मेरे खातर आए हो मन्ने लेण, तो मैं भी सारी बात भूल जाऊंगी, पाछे के होया था मेरे गेल। ठीक सै बेटा। भीतर चालो, चाय पाणी पीवांगे। चल। ठीक सै। तेरा ताऊ अर सारे ठीक थे? हाँ, सारे ठीक सैं। के देखे है? कुछ ना तमन्ना, या देख मेरे गैल पढ़्या करती, इसका ब्याह है यू अगला महीना। फिर ब्याह तो तेरा भी है, तेरा ब्याह की चिंता कर तू, इन फोटोआं ने छोड़। इब तू अपने ब्याह की शॉपिंग की सोच, तने के के ल्याणा है, बता जल्दी सी, मैं फिर छुट्टी कर लूँ कॉलेज की। मेरा किसा ब्याह होणा है बेबे, अर के तैयारी कर लूँ? बिना माँ बाप की हूँ ना मैं, ना तो बाप की घर में चालती, माँ मेरी घर में सै कोना, तो किसा प्रथा होगा मेरा? किसी बावली बात करे है सुनीता, क्यों ना होगा तेरा ब्याह? सब कोई है घर में, अर हम तेरे कानी हां, हम करवावांगे तेरा ब्याह। तू तो ए, इतनी बड़ी होगी तू? चाची, इसका क्यों मारण लाग रही है? हैं? हमें जीवां हां इब्बे। अक तू ज्यादा ब्याह मुकलावे की सोचण लगी। फिर तू जीवे है तो माँ तने के पहाड़ तोड़ दिया? तने करे है सारी उम्र उल्टे ही काम। कुण सा सोला काम करया है? मैं ये बढ़ा दूंगी 16 रोला, पांच चार पड़ेंगे ना थोबड़े पर को, बेरा लाग जाएगा। माँ, तू जमा बेशरम हो रही है। अरे इब तो सुधर जा, मरण ने हो रही है। माँ का बारा में ये बात बोलती बेटी अच्छी कोनी लागे। इब्बे ना मरूं मैं। है, मजबूरी है म्हारी। मैं न्यू तेरी रंदी काट के फेर मरूंगी मैं। मेरी रांद ना कटे, आड़े ही रहूंगी मैं। अर ना करवाती प्रथा, कर ले किसका करे। हो जा तमन्ना, मेरी ए, रहण दे ना तू। लप्पन दूती, आले सूखे इसका लाए जा सै, सूधी की सूधी बनी रहे। इसी माँ सै इसी ए बेटी। मैं न्यू कहूँ जवाब दिया कर उल्टा। हाँ। मत चुपचाप सुण्या करे। डंडा दे दे इसका हाथ में, और वो मेरे सिर में मारेगी, एक तेरे बाप के सिर में मारेगी, तू राजी रहिए। यो काम भी ना करवाणा चाहूँ मैं, पर या कर दे ना तो इनने इतनी बर्दाश्त ना करनी पड़े। हाँ, और सिखा दे, और सिखा दे। माँ, हाथ जोड़ूं, तू चली जा, हमने बात कर लेने दे। देख ले, चली जा के बेरा, तू चली जा, मैं चली जाऊं, बात कर लेने दे इसने। ये ले ना रख इसके सांस जोड़े तू। 24 घंटे कदे देख लो चाहे, कट्ठी पाऊंगी टक्कर जोड़े। कहण दे चंद्रपाल लोगां ने, लोगां के कहे तै किमे ना हो, छोरी का रिश्ता इसते बढ़िया देख दूंगा। अरे एक बात बता, वा भाभी भाजी, अरे जिद भी कह्या करदे लोग, जिद मर गया था तू? अरे भाजी कड़े, वा तो रूस के चली गई। अरे उसका आप जिद्दी हो रही सै, नू कोनी, आके अपना घर बार संभाल ले, छोरी ने संभाल ले। अरे वा के संभालेगी छोरी ने? अरे ना संभालन दूं छोरी ने मैं। छोरी भाई पाली है, ओड करी है ना, तो इसते सुथरा घर देख के और बढ़िया रिश्ता करांगे। भाई तू रिश्ता कर दे, ना तो सै ना लोग बेरा कोनी के के बात बनाण लाग रहे। किमे ना बना, मैं तेरी बोड़िया ते भी बूझ ली। न्यू बोली सुनीता का मेल कोनी खाता उस छोरे ते। अर सुनीता खातर सुथरा छोरा देखूंगी, सुनीता सुथरी छोरी सै। तो या बात उसने बताई तो कोनी मेरे ताई। तने कोनी बेरा, उसका दिमाग का खड़्या सै, हैं? तने बेरा सै, पर वा दिल की बुरी कोनी, दिल की बहुत साफ सै, इस बात का भी बेरा तने, हैं? अरे भाई, वा तेरे तो ठीक सै, मन्ने उसका सुभाव इसा ए लग गया। तन्ने लग गया ना चंद्रपाल, सारी उम्र उसके धोरै काटती, तने बेरा कोनी, इसा मन में मैल होए उसके, तो छोरी नै ओड कोड कर दे के वा? अरे वा बात तो ठीक सै तेरी। तमन्ना ते भी घणी अच्छी लागे उसने वा, समझा? भाई, ठीक सै। तू तो भाई बिना काम माड़ा मन कर रहा है। रिश्ता इब देख के ना, अरे तावळा ब्याह करणा पड़ेगा। नहीं तो नू हो जाएगी। तावळा करण में कौन सी छोरी बूढ़ी होगी, हैं? अपने सुनीता का दाई छोरी तई कुआरी हांडे है, को उद सुध है कोनी उनके रिश्ते की। अरे बात तो तेरी महिपाल वाली छोरी देख ले। हैं? ये बात न्यू कहा, 2-3 साल और कोन करूँ भाई, छोरी पढ़ेगी। और अपना सुनीता ते भी 7-8 महीने बड्डी सै वा। भाई नू सै, बालक ने टाइम सिर ब्याह दे ना तो ठीक रह सै। आजकल तने बेरा जमाना खराब आ रहा सै। ब्याह देंगे, बतेरा टाइम पड़्या सै, क्यों चिंता कर रहा चंद्रपाल? मैं बैठा हूँ, इतना तने छोरी के ब्याह की चिंता करने की जरूरत कोनी। तू अपना आराम ते रोटी खा और मौज कर। बाप ने चिंता तो होए जा। मेरा आगे 420 चाले भी कोनी, वो करके तो देखो, बता दूं मैं। बताऊं, सापा मार दिया। ओ। हैं? ले। इन्ने कित जा है? सुनीता, पाछे देखिए, की डांड हो रही है। के बात सै? तेरी हिम्मत कुकर होगी आड़े इस घर में पैर धरण की? मैं भी इस घर में ब्याही आ रही हूँ। ब्याही आई थी, आ रही हूँ नहीं, और चली गई थी। चली नहीं, भाज गई थी, भगोड़ी बता, चली गई थी। चले तो हूँ तो 100 बै जा, तू भी जा है। तू अपने पीर कोन जांदी? फिर मैं पीर जाऊं ना। या भाज के ना जांदी, पीर जा सही। लेके जा सूं। मैं आप ते ना भाजी थी, थारे खसम बीरां की भजाई गई थी मैं। ए, मेरे ते बात कर तू। हमने के करे थे तेरे? ले। तेरा आपका आग लग रही थी दूसरे खसमां की। बना दोनों रांडी रंडवा ही कोनी, और ब्याह दे हमने करण लाग रही है। हमने कोनी दियो था, हम इतने जियोगे। राम राम। राम राम। आगे। अरे क्या की राम राम, अरे क्या आगी और जागी उल्टी। पूरा गड्ढा की। कोई जरूरत कोनी। तू बावली हो रही है के? इस तरह भाजनिया का आड़े कोई ठिकाना नहीं। ताई, दूर रहेगी, किते कोन जा। ला बैग हमने दे दे। माँ, ए माँ, के गला रही तू माँ? औखी बहुत पाली सै, इस आले गुण लेण खातर है ना, तो इसका गेले चली चाहिए। अरे, साबत काम ने थू थू कर ली, इब इसने उरा पीढ़ा घाल के बैठा देंगे। तो हम भी गए थे लेण खातर ताई ने तो। के कहा? के कहा? हटके बोलिए। तो हम गए थे, मैं रे, माँ, क्या हो गया तो? थपोड़ा मार इसका एक जचा की। दोनों गए। हम दोनों। क्या खातर गए थे? किसने पूछ के गए थे तुम? मेरे घर में तुम हो गए बड़े चौधरी, जब मैं इस नाड़े पड़ने ना दूं। अरे म्हारा भी मुंह माथा कोन फूक्या तने? देखा ना। अरे किसने लेण गया था तू, न्यू तो देख। बाबू, तुम क्यां तै पलटो हो? तो मन साली बात कर लो, तुमने बेरा है। चुप है। इस वजह से इसका रिश्ता टूटा था। तो चाची, तू भी तो इस घर में ब्याही आ रही, तो मेरी माँ भी भाज के ना पड़ रही, ब्याही आ रही है। लड़ाई किसकी? ए, तेरी माँ भाज के जा रही है। जा रही है। अपना घर ना जा रही है, दूसरा घर जा रही है। न्यू बता, भाज के जाना के मन्ने दूसरा खसम कर लिया? आपने क्या बेरा? पीर दुनिया जावा है, और दीपक बेटा मैं पाले कहूं थी। हम तेरे गेल गेल भी ना थे, अब तू पीर थी कड़े थी। बोलण दे। दे मन नहीं है। रोए काम करे, देख लिया। ताई तो उरे रहना है, किते ना जा। इसने कुछ करे। इब तने बता ली ने, दीपक ते कर ली शिकायत। रास्ता देख ले उल्टा अपना। ये बालक लेण गए थे ना, मैं क्या ना हूं है? ये बालक मेरे सै, तेरे कोनी। अरे तू अपनी छोरी की कोनी होई ना, चार आंगल की छोड़ के जांदी रही तू। इसी थी तो गोदी लेके जावे, ये लेके जावे। लेके जाऊं थी, इसके बाप ने ना जानती। आ, इब चली जा फिर, इब क्यों खड़ी है? बाबू, आज यो घर जुड़न लाग रहा है, तो इसने जुड़न दो ना, क्यां तै तोड़न लाग रहे हो? और जब एक बार ताई आ गई, वो अपना घर बसाना चाहवे है, अपनी छोरी के सर पर अपना हाथ रखना चाहवे, थारे के जोर आवे है दोनों आके, नू बता दो ने। आवे है। चाची, असल में मेरे बाबू की गलती कोना, गलती थारी दोनों की है। थाम ना बसण देते इनका घर, थामने उजाड़ राख्या है। हम ना बसण देते इनका घर। तो गिनती भूल जाएगी। हाँ। घर बसांदी हाणी जोर आवे है, और तेरी माँ ने काम करदी हाणी जोर आवे, फोले फोले खाना चाहो मन्ने तो न्यू लागे जिसा इसने बसाया ने, इसा या ही बसाओगी। मन्ने जो करया वो ठीक करया है। जिद्दा इसका ब्याह की टाल करवा दी। अरे तू मेरी बेटी के ब्याह की टाल करवा दी थामने। आड़े खड़ी खड़ी के सुणै, बेटी तेरी कोनी, हमारी है। हम जो कर रखांगे, रहना पड़ेगा। तेरी होंदी ना, पाल दी तू। लेके जाओगे ना, अर उरा नहीं रहोगे तो इसकी जिंदगी बर्बाद कर देगी म्हारी माँ। माँ, वो तो मन्ने बेरा है। मन्ने ले चल तेरे घर ना। जा। बेटी। ले जाण दे। मैं किसके लेके जाऊं? इब तू ब्याहण जोगी भी होगी। ले। मेरे टूकां नै मुश्किल हो रही है। बेटी आली माँ। रुक जा, ज्ञान दे छोरी तै। ए टिंगरी, बेरा लाग गया, तेरी माँ नै तेरी कितनी मेर अर तन्नै कितनी क आच्छी लागै है। माँ, अगर तू मन्ने ना ले जाना चाहती ना, तो एक काम कर, तू आड़े रुक जा ना फिर। उरा मैं ना रुकण देंदा इसनै। क्यों ना रुकण देता चाचा, इसका घर कोना के? सारे गाम में थू थू करवा रखी सै। थू थू करवा दी, भाज के बड़ रही के? भाज के बड़ रही कोनी, भाज के जा रही सै, इस बात की इज्जत का बट्टा ला रखा सै। लड़ाई झगड़े किसके कोना होते? ये भाषण पूरे हो लेने तो चल। माँ, माँ कर ले बात इन तै, बैठ के, मेरे बाबू नै तो आ जाण दे। बेटी, या गलती मन्ने खुद कर ली। आड़े तै पां ठा कै, जै आड़े पड़ी रहंदी ना, लड़ा अर बेड़ा, सौ सेर की रहूं। ये वो काम हो रहा है मेरे गैल, मेरा धोबी का कुत्ता घर का न घाट का। पीर में रहना कोई हंसी खेल है? कुत्त्यां की ऊं भी जगह कोनी इस घर में। एक बार इसका ब्याह तो हो जाण दे। अरे, इन्हें तेरे काका काकी, माँ, तेरे बाबू। ए छोरी, समझ में कोनी आंदी तेरे? चाचा, एक बार बैठ के बात तो कर लेण दे मेरी। कर रखी सै बात। देख देंगे लड़ी यार। क्या करेगी बात या? माँ, रोक ले ताई नै। क्या तो रोक लियो? ताई का कहना है, इस बात कह लो ले ताई का, हैं? बाबू, जब सबे ताई गेल्या चले जांगे तो हम दोनों बूढ़ा बूढ़ी में दम मुक्के मारोगे के? मार लेंगे हम, चलो अगले। चले, इतना रो ले। तमाशा बना दिया। कित जाऊं? भाई तै भी न्यू कह के आई थी, मैं कहा, "भाई, मैं नहीं आऊंगी, अपना घर ही बसाऊंगी।" किसका घर? अपने घर में बड़न की चोर कर दी मैं। सैनी, तू रे? हाँ? रो क्यों सै? और रोऊं ना तो हंसूं? हैं? जो मन्ने गलती करी दी थी, मैं अपनी सुधारण आई थी, मैं कहा जाके थारे पां पकड़ लूंगी, मन्ने गलती कर दी। पर तेरी बोड़िया नै तेरे भाई नै धक्के मार मार के उल्टी काढ दी घर में तै। सैनी, एक गलती तन्ने करी थी, अर एक गलती मन्ने भी कर राखी सै। हाँ, अक तू उड़ै पीर बैठाई राखी, तन्ने ल्याण कोनी गया। फेर मैं ना उस गलती नै सुधारना चाहूँ हूँ। क्यूकर सुधारेगा? तेरे हाथ में तो कुछ भी कोन्या, हैं? ना तेरा घर में सीर, ना तेरा जमीन में सीर। दो रोटी पोई पाई तन्ने मिल जाए, तन्ने के जरूरत सै लुगाई की? मेरी बेटी का रिश्ता टूट गया और तन्ने बेरा करण जोगा नहीं होया तू। तन्ने सैनी के बेरा करूं, मन्ने रिश्ता टूटे पाछे बेरा लाग गया। सारा है ना, तेरी दुरानी नै खेल बिगाड़ दिया। और मान ले अपने भाई की, बोड़िया की, मैं झूठी और वह सच्चे। के करूं मैं, इब कित बड़ूं, धरती में बड़ूं, आसमान में चढ़ जाऊं? ना मैं ब्याही, ना कुआरी, ना मैं रांड। न्यू बता, मैं कौन सा कुआ दे रखो हूं इब? सैनी, तेरे उलाहने भी सच्चे सैं। देख, क्यों मन्ने बड़ी गलती कर दी, छोटी कोनी करी। बाकी तन्ने गलती उरा आके सुधार ली ना अपनी, तो मन्ने भी गलती कर राखी सै, मैं भी मेरी गलती नै सुधारूंगा। तू मेरे सेती चाल घर नै। कित चालूं इब? एक बार तो करवाई अपनी बेइज्जती, इब दोबारा फेर बेइज्जती करवाओगे ले जाके उड़ै। अरे कौन बेइज्जती करेगा, मैं देखूंगा। तू चाल मेरे सेती, बावली बात नहीं करया कर, हाँ जा। मैं उस दिन की कहती रही, मैं कहा, दूसरे के कांधे पर बंदूक धर के कत्ती चलाओगा, तन्ने मेरी एक नहीं सुनी। तो वो मान ली सैनी, मेरे तै गलती होगी, इब मन्ने भी एहसास हो गया अक लुगाई बिना कोई घर बासा कोनी होंदा। मेरी वो इतनी सी बेटी थी, इतनी बड़ी होगी, एक माँ के आंचल तै दूर रह के ना, हैं, चाहे किसी ए रोटी दे दो, कोई डांट मार दो, सारे घर का काम करवांदी होगी माँ काकी उस पे। अरे मानूं सूं, तू दुख पाई सै, मैं तेरे तै घणा दुख पाया सूं। मैं बस नू सै अपने दिल पे पत्थर टेक रह्या सूं। तै तो रो के बता दी, मैं बताण जोगा भी कोनी। पीर कौन कोनी जांदी? न्यू बता, वा नहीं जांदी पीर। न्यू कह तू तो भगोड़ी है, अरे इसी तेरी बेटी बनेगी। अरे कोनी कहण दूं, चाल तू, पूरा कोई और सुणै, और सुणै, आ जा। जै इब के धक्के मार दिए ना, कुआ जेरा खो दूंगी, इब अपने घर कती नहीं जाऊंगी जमा भी। कोई धक्के कोनी मारै, मैं समझा दूंगा उन्हें और कह दूंगा। आ जा, बैठ तू, मैं कुर्सी और ल्याऊं एक। सुनीता, ए सुनीता। स्याणा। चिंता ना करे। माँ। ए, पाणी ले तेरी माँ खातर। ना, रहण दे, मैं कोनी पींदी बेटी। अरे पीऊँ क्यों कोनी, चाल के आई सै। घबराओ क्यों हो माँ? ये मेरे बाबू गैल खड़्या है ना तेरे, ये कोई किमे ना कह सकता तन्ने। बेटी, तेरा बाबू तो पहले भी गेल्या था जिब इस घर तै गई थी, इसे हालात बना दिए थे। तेरे बाबू ने खुद न्यू कह दी थी, कित्ते भी जा, मैं अपने भाई की बात मानूंगा। कोई बात कोनी स्याणी, वो काम अणसमझी में हो गया था, इब मेरे समझ में आ गई, इब इसा काम कोनी हो। बाबू, देख लिए, कदे मेरे चाचा चाची आए पाछे बदल जा तू, रंग बदलू है तू। ना बेटी, इब कोनी हो इसा काम, तू चिंता ना कर। ताई, राम राम ताई। राम राम बेटी। ठीक करया थमने भी ताऊ, जो ताई ने ले आए। लेकिन एक बात सै, जब इब भी थमने है ना माँ बाबू की बातें मान के ने अर फिर तै ताई घर तै काढ दी ने, तो अच्छी बात नहीं है। ना बेटी, घर तै काढूं अर तो ल्याऊं ए कोनी यार। इब या कित्ते कोन जा, उरे रहेगी। इब खुद खातर है ना, खुद ने स्टैंड लेना पड़ेगा और बोले पार पड़ेगी। नमस्ते। ना तो ये बोलण ना देवे। ठीक है बेटी। मैं न्यू कहूँ, इसी कलमुही कै इतनी सुपात्र औलाद क्यूकर दे दी राम ने? बेरा कोनी। उनकी सोच किसी अर बालकां की सोच कितनी बढ़िया है, एक बनाणा सोचे थे। बुरे के अच्छे हो जा, अच्छां के बुरे पैदा हो जा। अरे चंद्रपाल। हाँ। ना बुलो ले आया। अरे कित इसकी बुढ़ाई में आ गया। चाचा, बहुत बोल लिया तू। ए छोरी, जा सकता मेरी माँ ने। तू खड़ी हो जा। देख, इस छोरी ने ओड्डे छोड़ के गई थी। अरे सारे गाम में तो तेरी थू थू करवा दी, हैं? आज चंद्रपाल की बहू भाजगी, चंद्रपाल की बहू भाजगी। और आज इसकी बुढ़ाई में तू फिर आ गया। यार, ला रखी है बात, अब भाजगी। डट जा, एक बार मन्ने बात करण दे। या सारी करतूत थारी सै, और सब तै बड़ी तेरी और बोड़िया की। अरे थारी बातां में आ गया मैं, और मन्ने मेरा घर उजाड़ राख्या था, लेकिन ईब कोनी उजड़न दूं। कदे स्याणा बणदा हो। स्याणा न्यू कहा करें, जड़ै खुलै ना उड़े सवेरा है। ईब थामने समझ आगी ना, ईब इसे घर में रहूंगी, देखां कौन काढेगा मन्ने आड़े तै। हाँ ताई, तन्ने कोई कोन काढे। अरे बाबू, जब आ ए गई तो पिछली बातां ने भूल जाओ ना, क्यों वो ही रागड़ गाण लाग रहे हो? आरजू, उरे नै आइए बेटी, एक बार तू। अरे, एक बात बता, किस तरह घर बसावेगा? इसका घर कड़े तै आ गया यो? अरे किस तरह कोनी आ गया? अरे ओ। बड्डा सूं मैं, जमीन भी सै, घर भी सै। जा ली तेरी जमीन और घर, जिस दिन तम साइन करे थे, हाँ। भूल गया के? ना तेरा घर, ना तेरी जमीन। इब अपना घर बसाणा है ना, तो किते पाल पे बसाइए जोहड़ पे। अरे तो छोरी ने तो ब्याहूंगा, मैं तो चलो घेर में रह लूंगा इतने। घेर कित है? हैं? कितने घेर में रहेगा? डेरे में झुपड़ी घाल। घर सै क्यों ना? आधा घर है हमारा। ओ भाई, जमीन सै, सारी चीज सै। तेरे ताऊ ने खुद बेची है अपनी जमीन, अपना घर साइन करे हैं तेरे ताऊ ने। अरे मैंने बेचे कोनी, धोखा होया मेरे सेती। तेरे सेती धोखा कोनी होया, इतना बावला कोनी तू। जो आज बुढ़ापा में स्याणा हो गया, तो इसा बावला कद हो गया भाई तू? अरे एक बात बताऊं? धोखा कर दे तेरे गैल कोई? मैं तो भाई की मेर में था, यो तो सरासरी धोखा सै। और भाई का खागा ने नरक में भी जगह नहीं मिलेगी। ओ ताऊ, मेरी बात सुन, भाई की मेर में मर गया ना, इब एक काम और कर दे भाई की मेर में, इस अपनी ने चेता जुगनी ने लेके आड़े तै पार हो ले। इसने नहीं आनी चाहिए माँ, अपने बरोबरी के लिए इतनी धोखाधड़ी। ये धोखाधड़ी कोनी आरजू। आजकल भाई भाई का नहीं अपना रहा, हमने जमीन थी वा ले ली, म्हारी छोरी के नाम एफडी करवा रखी है। जाओ किते भी। हम किमे कोन्या के? ओ भाई। अरे काम करो ना, जिस तरह थमने धोखाधड़ी ते जमीन नाम करवा ली, फिर हम भी करवा ल्या, फिर हम भी घरां नू ही लात मार द्या। हाँ, तो हमने न्यू करवा रखी है, हमें जिवाई दिन हमारी पाछे थारी। ये धोखाधड़ी कोनी करी हमने, इसकी छोरी ओड तोड़ करी सै। जान तो मारे थे तुम दोनों ने। हम भी तोड़ तोड़ करे हैं। वो भी पाली है, ये भी पाली है। दूसरे के गोबर ने कौन पालेगा भाई? अरे तो मैं के ठाली बैठा था, मैं काम कोनी करया करता के? जिसा काम करया करता बेरा सै। सारी उम्र तो हल इसने जोड़या खेत में। इसने के बेरा? देखण आई थी। हैं? यो हल जोड़े तो तू कोनी बात। अरे सारे घर तो मन्ने बांध्या था, मन्ने बसाए थे। और तू आज इसा भूल गया। स्याणा, क्यों रागड़ जो राखी है? जो हमने करणा था, वो कर लिया। इब आड़े क्यां खातर इनका आड़े तै तारण खातर खड़े कर राखे, मार धक्के बाहर काढे। धक्के माँ इनके मारोगे ना, फिर धक्के थारे भी लागेंगे। या चीज और देख लियो। फिर सारा सौदा म्हारा नाम सै, मार लियो धक्के। सिर पर धर के नाच लियो अपने सारा सौदा ने। और रही बात छोरी के ब्याह की, कित ब्याह करेगा भाई? अपनी ने ले जा, कित रिश्ता करिए और फिर ब्याह करिए। बाबू। दुनिया छोटी कोनी। अरे छोरी का रिश्ता तो मैं करूंगा और ब्याह भी करूंगा। और बेटी तू देखता रहिए। अम्मी, सॉरी, रिश्ता तो हो रहा है। तू उरा बुलाया किसने है? न्यू तो बता मन्ने। मन्ने बुलाया है बाबू। तन्ने बुलाया है? हाँ। तू क्यां तै बुलावै थी इसने? बताओ जीजा। क्यां का जीजा? बेटी तेरे गैल रिश्ता कर रखा है इसका। बस बाबू, बहुत होली। रिश्ता तमन्ना गैल नहीं, सुनीता गैल हो रहा है मेरा। और तम के सोचो, बेरा ना पटेगा, बीमार हो रही है, बहानेबाजी भरे जाओगे। अरे बच्चा बेरा मन्ने। फिर? सोच विचार कर ले बेटा, इनका हाथ पल्ले किमे ना, भिखारी हैं। इनका पल्ला देंगे तने ये? इनका पल्ला तो कुछ भी ना हो, खाण नै दाणे नहीं है ना, फिर भी मैं सुनीता तै ब्याह करूंगा। बता, तमने के लेणा देणा इस बात का? बांध दी तेरे भी आंख्यां पट्टी। आंख्यां पट्टी कोनी, माणस आली बात सै। ओ भाई। तेरे ढाळ सै ना, गिरगिट की ढाळ रंग कोनी बदले ये। जो है ना, इस तै टॉप का घर देखूं मेरी बेटी खातर। ओ बाबू, इसा ए घर देख लियो थारी बेटी खातर, लेकिन एक बात मन्ने या बता दो पहले, अक ताई नै अर ताऊ नै उरा रहण दोगे या नहीं? ना, कोन्या रहण दूं। चल रे, उरा मेरे बाळकां में और फूट गेरेगा। मैं न्यू कहूं सूं, इतना दुख पावैगा, भगवान तन्ने सजा जरूर देगा तन्ने इसकी। एक मिनट है, बाबू डट जा। अगर ताऊ ताई जावेंगे इस घर तै, तो सुनीता भी जागी। अरे तो जाएगी, इस खर्चे नै कौन रखेगा अरे? सुनीता जागी तो हम भी जावांगे। अरे भाई यार, जावांगे तो मैं भी जाऊंगी। चलो। ये है ना, मंदिर में जाके पहले सुनीता का ब्याह होगा, और फिर है ना, ताऊ गेल्या, ताई गेल्या मिलके ना अपणा नया परिवार शुरू करांगे, अपणा घर देखांगे, फिर तमन्ना नै ब्यावांगे, और उस घर में है ना, थारे बरगे चोरां की कोई जगह नहीं है। घर कित तै होगा बेटी की, तो झोपड़ी में रहणा पड़ेगा। रह लेंगे। गद्दार हो तुम, गद्दार। गद्दार कोनी। हम तो कितने भी रह रहा। रे। आदमी रहे झोपड़ी भाई में। सत्ती इतना बुरा करे है ना। अरे चल, चल। अड़ै भित्तां कै टक्कर मार मार रोए जाइए। अब आ जाओगे भूखे मरते। बेटा तो रह जा साहूकार का, बेटी रहे ना मांगण आले की भी, ब्याह लूंगी। भूखे बेशक रह लेंगे, लेकिन सुख तै रहवांगे। उस घर में ना थारे बरगे चालबाज इंसान कोनी रहवै। उस घर में सारे ना हेज प्रेम तै रहणिये रहवेंगे। या फूट गेरण आई है अपणे घर में मांझे। फूट तो थमने गेर दी दिलां में, और कद्दे भी नहीं भरै। ए आरजू, जाण दे ना, भूखे मरेंगे ना, आप आ जाएंगे। के सही भूखे तो रहे, हैं? इसे घर बसाण आली होंदी नी या, तो जवानी में बसा लेंदी, ये बुढ़ापा में घर बसावैगी या, हैं? कमाण की उम्र थी जिब तो न्याल कोनी करे, इब कमावैगी या। वो दिन में टक्कर मार के आप आ जाएंगे। सुणा, अपणा अपणा कोनी, सारी दुनिया में होंदी है या तो। बस तो फिर क्यों चिंता कर रही इतनी माड़ी, तू क्यों बोल रहा है? जिसका घर में बेईमाना चल जा ना, उस घर में दो धणी भी न्यू बैठे रह जाए, ज्यूकर हम बैठे हाँ। बेटा, बेटी, बहू, पोता, पोती सब दूर हो जाए है। स्याणे माणस सही कहे हैं, भाई का हक खाओगा तो जड़ां मूल तै जाओगा, सदा तो होंदी आई। भाई भाई हो है, जो लड़दे हो ना कोई दूसरा, तो भाई चाहे कितना ही दुश्मन हो, छुटवाण जरूर जागा। और लोग पड़ोसी तमाशा देखेंगे, तो भाई के पैर ना काटो। मैं तो न्यू कहूँ, इब तो ये एक आधी जगह काके ताऊ बच रहे हैं ना, थोड़े दिन में ऐसा जमाना होगा, भाती अर बराती मोल के लेणे पड़्या करेंगे। ना काका बचेगा, ना ताऊ बचेगा। मोल कौन आओगा? मोल तो मेरे बरगे बेवड़े आ जाएंगे घणे। हाँ, या बात सही। तो मिल के रहो। जमीन, जायदाद, पैसा, बंगला, सब किमे आड़े रह जाएगा। बस बुराई अच्छाई दो ही चीज जाओगी ना, कोई मेटाडोर करके ना ले जाओ। मिल के रहण में फायदा है। आज के रह गया म्हारे? दो धणी भी रह गया, जो पाले पड़ोसे ज्यांका बांह भर रही थी। हाँ, धन दौलत का के बणा जो भाई की जमीन बेची थी? कुछ नहीं। या छोटी सी म्हारी स्टोरी थी कि मेल मिलाप रहना चाहिए। अच्छी लगे तो लाइक, शेयर, कमेंट कर दियो भाई। आपका सपोर्ट की बहुत जरूरत है, आपका प्यार न्यू बनाए रखियो। इसी के साथ म्हारी पूरी टीम की तरफ।